एकहु ना सुन ले अब ले गारी तिल कहरू साले। एकहु ना सुने ले गारी ये तिल कहरू साले। गाँव गाँव के लोग वाह पुजारी सरऊ की दीदी आके दाल भात तरकारी खाले। तिल कहरू अपना दीदी के कमाई हो। पूरी सब्जी खाले सरऊ अपना दीदी के कमाई हो। एकहु ना सुन ले अब ले गारी ई सरऊ साले। एकहु ना सुन ले अब ले गारी समाधि साले। देश देश के लोग वाह पुजारी इनकी दीदिया के। घरवा में पर तिल कहरू कुर्ता और पजामा हो। घरवा में पहिरे सरऊ जीन्स टी शर्ट हो। घरवा में पहिरे समधी धोती और कुर्ता हो। दुअरा पर पहिर ले चोली ई तिल कहरू साले। दुअरा पर पहिर ले लहंगाई समाधि साले। एकहु ना सुन ले अब ले गारी समाधि साले। देश देश के लोग वाह पुजारी तिल कहरू की दीदी आके। बीच बजरिया चर्चा होला सरऊ की दीदी आके। बीच बजरिया चर्चा होला समाधि की दीदी आके। गाँव गाँव के लोग वाह पुजारी सरऊ की दीदी आके। एकहु न सुन ले अब ले गारी ई सरऊ साले। देश देश के लोग वाह पुजारी इनकी दीदिया के। गाँव के सब लोग वाह पुजारी सरऊ के दीदिया के।